हाताक सिरकले चेल्ली कितले रळली नवे मकंत ते पळल मगिदी भारी भैरिगला कडे ते हिरोन येऊन ते चोराक मारनु ते चेल्ली क सेव केल मगो आणि की कसले बित्त गो हा हे चेल्ले चेडुवा इतले हंक बिहुच सळ्ळारी एक चुरू धैर्य ना होಯ್ಯ ಬಾ ಚೆಲ್ಲೆ ಚೆಡುವಂಕ ಧೈರ್ಯ ಭಾರಿ ಉಣೆ ಧೈರ್ಯ ಕಸ नसले री आमगेल तसले दरमनशा कसय पूर पूर अन्नो नी बाबू बंद कराती आम काही थोडे धैर्य असं कळवे हा अयो देवा तो चोरू ते दिस मक्क त्याने मने मारलेल मु अयो देवा तो हंग येतस मु अयो मिगेल मागशी येतस मक्क धोरनु वापस कामा घालनु मिगेलगी दुड्डु पर घेत की म्हणू अयो देवा हगल कशी चुकून घेऊ छामे हा वो थी 4 चरडू असती थंगला गोचून राबत हाम 4-5 चरडू असलरी ते चोरा कसने कोच दायना ते चरडू पडले चांग चरडूशी असती थंगलगी कशी पण कोण फ्रेंडशिप कोरनु मिगेल कष्ट सांगून घेऊन हे चोरो हंग दुकून पास दवचे तंक हांव तांगेलो टू राबता हॅलो हांव प्रकाश म्हणू म्हाका सकडे पुत्तू म्हूण आपयता ती आता आमगेल दुकुनु तुका कसन जावका आसले तुम्ही हेंची गांवची नवे हांव हंगाची मुखारी चंपेकट्टेस मू थंयच्या हांव सुंदरी म्हूण तुम कोतस का नवे घरा कामा येत मू हांव तिगेल पूतू हो तू सुंदर कल्पूत वे तेंची कोणकी चोर तुका धरनु मारनु मगे तू आस्पत्रे ऍडमिट जालेले ते पर तुमची नवे होई ते हांवांची वापस हांव कष्टाक सिरकला तो चोरू वापस म्हाका तितले दूर दुखून फॉलो करून घेवन येतस म्हाका घरा वचकय भयंकर तस थोडे वेळू हांगा तुमगेल्या राबी येतवे हांव हांगा 4-5 जण चेडू हांग पळयले री तो म्हाका कसने करेश ना म्हणू प्लीज म्हाका हेल्प करा ती तू कसने भिऊ नक पुतना हंग दोन जरले नाही दोनी दरले रबलिन पळे आणि ते चोराक मारनु तुक सेव करते ते काय भिऊ नका कसना म्हणी हाव चोरा मारचिवे कसन उलट गो म्हणी आणि तू आणि बाबांना बारी बडाई कोचित असिलीन ते आता चोर आयला मो कशी पण मारते मक ते पळो का म्हणू भारी आशेस ये आमणी आम्ही कसन केक उलयलीत गो कसले कशप्र उलयता म्हाका तू धैर्य ना हातपाय पर कडकडतस कसन उलयत गो हो इतले तुम्ही हळी रातील रैल सोडलवे अयो अत एकलेल वेरेकली उल्लोचे टाइम नाही ते चोरा दुकुनु हे पुतणा कशी रक्षण करचे आम्ही कशी पार दवचे हे आलोचन करका आमगेल हे टीम अंतु बुद्धोंची म्हणरी आमगेल अमणीची तीचेत कसने पुणी करका हा बुद्धोंची म्हणू तू एकलेन सांगल्यार पावना गोंड्याका आणि सकडा आणि ओप्पून घेऊ का त्यात हा कसने पुणी एक मन न करता अयो चड टाइम ना तो चोरू हंगा लगी येतस प्लीज कसने पुणी म्हाका सहाय करती तुम्ही मिगेले येद्रा पुणी राबती प्लीज होय गो म्हणी आमगेल सर्व चुकी धल गो आता तुमची आमका गती कशी पुणी करनो ते चोरा दुखून आमका पार कर गो सायबिणी दायत हाव कसने पुणी करता दलवी पुतना हाव गॅरंटी दीना मका कितले साथ देत की तितले प्रयत्न करता हाव दायत गो म्हणी तू कसन करत की करी आम्ही पूरा तुगल सपोर्ट आसती एक पंता ते चोरा दुखून आमका बचाव कर गो मारायती हा हाव कशी पुणी उल्लन ते चोराक धावंडायता तुम्ही मात्र एक उसरूक कोळचा ना तो चस्का कळलवे हा दायत खंडित आम्ही कसने उलेना ती आम्ही पुरा एक साइडार राबता ती
तुमची मुखारिया हा होई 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 अमणी तुमची मुखारिया हा पुत्तू हे चेडूवर ट्रबलवे हांव तुका न्हू तस अर्थ म्हणलेकलवे मर्यादेर हेकडी यो देवा हो मम्मा तुम्ही कोण म्हणू काय मो ते शिपरागत नातीलेल बट्टू मी गेला ना पेटाचे दाय ना मो आ थंगा गावन तू मस्त चोर भरलीत काही कंची धैर्य पेटा चम्मी हो तुक हांव चोर म्हणू कळली गो एक दळते गोत नासिले आत तू सांगले मागीर कळली मम्मा हांव तसल वाईट चोर नाही चरडा हांव चिकेचांग चोर आता एक काम करूया एक डील हांव एक जोक सांगता ते जोकाक तुम्ही पुरा हासलींत म्हण जाल्यार तुमगेल पुतणाक आमगेलो गेपे टोका दत्ता पक्कने हसनी म्हण जाल्यार हांव हांग दुखून वता इतें तें जोक कसन म्हळ्यार एकली माई सुन्नेक सांगता काय चपाती पीठ काडलं न्हू एक घंटी दवर न्हू मागीर चपात लाटून भाजी गो म्हणून ती सून आतां कालत नवें समारान दापियाना दिसता तिका ती चपाती पीठ काडलं न्हू ताजेवर एक व्हड घंटे ते घडयाळ म्हणटा पळय त्या हाण दवरता खंय माई निमगितके हे कसले गो दवरले म्हणून तुम्ही सांगिल्ले एक घंटी दवर का म्हणू ताका दवरलेले म्हण सांगू न्हू ती बसत काय कसे की हे कसने मिगेल जोक तुम्ही कोणे हसनीत मो असले डेट एक्सपायरी झालेल प्रकार जोकाक कोणी हसनत मम्मा हा कसने जोक काही एक्सपायरी डेट म्हण असवे हो हे पळेलेली तू आणि के अपडेट दायनी म्हण दिसता हे जोक हांव पहिल्यांदी दन असिल तदनाचे ऐकून हसिली आणि व पाच हस्या आणि दाय ना मम्मा आमक नवे नवे जोक ऐकून अभ्यास असल फरकट जोक पुरा डेट एक्सपायरी दल मगिरी बाय रोडो चेंची हो तुका मोबाईल उतरान तू बक्षूचे दायना म्हण कळले वळे हांव कोण गोतसवे ओयो यो तू कोण म्हण तुका गत नावे एय अधिक प्रसंग चेल्ली कसन उलयतस तू हांव चोर वीर गोतसवे तुका तू चोर वीर दलरी आमगे ते सरनी वीर अस तांगो तसे तुका कसने सरनी वीरवे त्या कोण आमगे ते एक सरनी वीर नाही मस्त सरनी वीर असा ती मस्त सरनी वीरा हो बार लायक आणि कसं करता तुमगे ते बैसून त्यांनी पुरा सरनी वीरा कुंटे संघा म्हणून एक संघ बांधून घेतली ती आपल्याला पुरा पापुणी एक पंत बोडोचा सूर केल्ली मळारी आ कसने सरनी वीरा खुंटे संगावे हांव खंय ऐकनी मोहे आत्ता ऐकलं आपच वेतंका नाका नाका तू काही म्हाका उणेच म्हणले को नाका होड अंडरवर्ल्ड डॉन गुळ्ळा बुळ्ळा तनी पुरा म्हाका गोतस तशी मका मुख्यमंत्री प्रधानमंत्री राष्ट्रपती सगळे गोतसती दल्लरी तंका हांव कोण म्हण गोत ना तितलींची कसने तुका प्रधानमंत्री मुख्यमंत्री राष्ट्रपती सगळे गोतसतवे तांकां पळयलावे तुवें पळे नशी पैरा वाड दितना टीव्हीन तनी तू पळे निवे हा तन्नी अवॉर्डने दिलेलवे तितले नाही मका पोलिसू सब इन्स्पेक्टर सर्कल इन्स्पेक्टर सगळे गोतस सांगकावे नाका गो देवा मिगेल चुकिदले हांव वता नी वता हा चोर वीर माम
कोणाच काम असवे कसंत आज मात्र नहीं आणि केदने आमगे पुत्तनल तंटे योचना जितुवा पुत्तनल अंगड एक गीर पल्लारी तक कारण तू म्हणो पोलीस कंप्लेंट देऊ का दत्ता हुशार नागो अम्मा देवी हावनी केदनई तुगल पुत्रणल तंट कई हनगो तुग सुद्धी क्या ना मग एक पंत सोन सोडगो अम्मा पळे आता तुका वार्निंग देऊन पेटेतस आणि खई पुणी हे रिपीट झालं तू खंडित जाईल अंतस्ता उडकासासा हा दायत मग कळले मग हंग कोण एक पंत वच्चे सोडी आणि केदनई हे दिक्कत हाऊ उशी समेत घाल निताना हा हेंची भणी असं आता वस